जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, अभी ब्लॉग स्टार्ट करत हूँ मैं सुबह से, और सुबह से चाय वगैरह बना रहे हूँ, नाश्ता भी बना रहे हूँ। अभी पापा मन उठिस हे, तो संगवारी हो, पापा मन ला मैं अभी चाय वगैरह दे हूँ। तो संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हूँ, और आप मन के तरफ मौसम कैसे है, कमेंट करके बताओ। हमारे तरफ मस्त अभी बदली छाए हुए है, है ना। तो छत्तीसगढ़ के मौसम ला आप मन कमेंट करके बताओ कैसे तेला। और चलो, मैं यहाँ पापा मन ला दिखात हूँ, पापा मन अभी मस्त चाय पियत हे। और अभी महूँ सुबह सुबह चाय नाश्ता करहूँ, मैं मुर्रा खाहूँ। तो चलो, ब्लॉग में बने रहो अपना। पापा मन ला दिखात हूँ, बाहर में बैठ के मस्त चाय के चुस्की लेथे मस्त, और ठंडा ठंडा मस्त लगत हे बाहर में। तो बैठे हे, तो चलो दिखात हूँ। संगवारी हो, देख सकत हो, पापा मन हा ओदे बैठे हे एती, चाय पियत हे दे। उठ गया। और संगवारी हो, पापा मन चाय पियत हे। बाहर के इतनी नजारा हे दे, मस्त ठंडा ठंडा। संगवारी हो, दे देख सकत हो, मैं चाय मुर्रा दे खात हूँ। देखो, देखो। चाय मुर्रा। ये दे संगवारी हो, चाय मुर्रा खात हूँ मैं यहाँ। देख सकत हो संगवारी हो, गाँव के चाय मुर्रा बोल के मैं यहाँ खात हूँ। पापा मन ला चाय दे हूँ। वाह, मस्त लागत। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी मैं बनात हूँ पापा मन बर रोटी, है ना। अभी देख सकत हो, ये इतना कन बना रहे दे, तो पापा मन ला दूँ रोटी। तो चलो संगवारी, मस्त कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, है ना। और मस्त देखत रहो ब्लॉग ला और एंजॉय करो। सुबह के नाश्ता में आज मैं यही बना हूँ, रोटी और सब्जी। सब्जी ये दे, देख सकत हो दे, आलू और चना बनाए हूँ, काबुली चना, ठीक है। तो रोटी भी सिर्फ बनात हे जल्दी से। जी। तो संगवारी हो, ये रोटी आगे लागे। अब मैं जल्दी से बनाता हूँ। पापा मन बना दे रोटी, ये दो ठो लास्ट बचे अभी, दो ठो लास्ट बचे हैं। अब मैं जल्दी। बस लास्ट बचे संगवारी रोटी बनाए बर दे तीन ठो, फिर बाकी पापा मन बन चुके हैं। हम पापा मन ला देथों मैं जल्दी से। तो संगवारी देख सकते हो, पापा मन ला देवर जाते हैं। बंद कर रहा था। और अच्छा। देख सकते हो, अभी खाते नाश्ता करत हे। कैसे लागत गा सागर? बढ़िया लागत। काय साग हे? चना आलू। चना आलू साग हे। अउ पतला रोटी खाते अभी। एमन ह खाना वाना खा डरिस, नाश्ता कर डरिस, अब एमन फिर घूमे ल जाथे साइकिल पकड़ के। हाँ, तो पापा झोला धरे, काय के सामान लेही ते। आही तो देखाहूँ संगवारी, दे झोला लेके जात पापा ह। एती पापा ह साइकिल ले ताला निकालत हे। 9:30, अभी 10 नहीं बजे, जात ले हो जाही, 10 बज जाही। चाबी, मोबाइल सब ल बने धरे रहे करो। ये बड़े ना थोड़ा, एकर ये कथे मोर नानचो से साइकिल, नवा साइकिल लूँ कथे, तो ये अब बेचारा का होही साइकिल है। तो वो साइकिल में ओती जाथे सुकना ले, सुकना ले तुमन जाथो नहीं, तो इसने वहू जाथे सांझ सांझ के। हाँ, एक दिन तो देखे ना, हवा गिरे करत ना पानी में, तब देखिए। हाँ, हाँ, उसने जाथे। तो चलो संगवारी हो, दे जात हे पापा मन ह, आही तन देखाहूँ का का सामान लाही तो। झोला धर के जात हे। ले, नहीं, ले जान दो। तो संगवारी हो, देख सकथो, पापा मन आ गे, हा दे, साइकिल रख दे। काय कराथो? ले आओ। चलाओ। ये मन आ गे थी। काय करा, चल देखाथों संगवारी हो आप मन ला। भाई। गर्मी में पानी, पानी। भारी गर्मी है, ये मतलब ये साला सी। अरे आगे पापा मन, हाँ। पानी दे माँ। पानी, गरम पानी ला दे। तो संगवारी हो, देख सकथो पापा एक पेटी सेब लाए। रहन दे, बंधा के तो मत निकाल। बंधा के नहीं, रहन दे। आज मिल गई तो इतनी ला है। ये। हाँ, ये हरे अच्छा ला सेब। मस्त है ये। तो संगवारी अतना कन सेब लाए पापा यहाँ दे। मस्त है। तो संगवारी हो, देख सकथो पापा सेब लाए, तेला काट के देखथन, खा के देखथन कैसे लगत तेला। चखे बर नहीं रहिसे? चखे बर? अब अंधेर ही तो काट के देखथन। एला चीखे बर। ये देख, खा के देखो। चीखे बर देखो। ये भी गाय छोटे से, इसमें तो बड़ा वाला निकालेगा तो ये वो हो जाएगा तो ये देख, खा लो। देख कैसे टूटे। ऐसे धरे। देख सकथो, पापा यहू सेब लाहे दे। अभी हरे चीकू भले भी लाहे ना। ये देख सकथो, ये चीकू, चीकू लाहे ना। अभी हरे नाशपाती, नाशपाती घलो के लाहे। ए दे संगवारी हो, अब दोपहर के खाना खात पापा मन ह। घूम घाम के आगे, जाना दे दे, चटनी दे दे माँ, चटनी दे दे माँ। आम, नींबू चटनी ना, नींबू चटनी देथे दे माँ, हाँ। साग ला ले जनी गए, आधा निकाल दे। साग ला निकाल। कैसे लाइस? कैसे लाइस पापा? बढ़िया। चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू आप मन ह बने रहो। संगवारी हो, देख सकथो, माँ ह एकर बैठे खाथे, ये रोज दिन एकर बैठे खाथे। हम दे रहे थे। देखा, खा के बता कैसे लागत हे तो। कैसे लागत हे? मेरा आलू चना साग रांधे हंव संगवारी हो, दार मस्त लागत हे। चटनी। चटनी है। नमक अचार। तो जय जोहार संगवारी हो, देख सकथो अभी खाना वाना खा के दोपहर में तैयार हो गया, घूमे बर जाथे। कहाँ जाथो? घूमे बर जात हन। कहाँ जात हन, पता नहीं। कहाँ जाथे पता नहीं है। अभी आगे ब्लॉग में मस्त आप मन कंटिन्यू बने रहो। पापा मन के आज लास्ट दिन हरे यहाँ घूमे के, तो आज घूमही पापा मन ह। लेके जाही। हाँ, पहन ले। पहन ले ना। मैं नहीं जाता हूँ। नहीं जाना, हाँ, उनका। तो संगवारी रे पापा मन जात हे, रुकना कभी आए नहीं गाड़ी है। अभी आज नहीं है। तो संगवारी मस्त ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहो। पापा मन जात हे घूम के आही, आप मन ला दिखाही कहाँ कहाँ जात हे तेला। थोड़ा सा जल्दी आ। माँ घलोक तैयार हो गए थे, अब जात हे। चलो। अभी जाबो, अंदर जाबो, अंदर पहले जाबो। एमे लिखाय कौन कौन से। तो संगवारी हो, ये हरे वायुसेना वाला ऑडिटोरियम, जो कि यहाँ ज्यादा फोटो वीडियोस बनाना अलाउड नइ रहिस, तो थोड़ा सा बस बनाए हे। और ओकर बाद देख सकथो संगवारी हो, कितना पानी गिरत रहिस हे, और पानी गिरिस तहन आगे पापा मन ह, ज्यादा नहीं घूमिस। तो संगवारी हो, देख सकथो, घूम के आथे अउ पानी गिर गे। चलो, मजा आइस। चला, फोटो देखा, मैं देखो, जहाज हम साथ फोटो। पानी गिरा तो जहाज में फोटो खिंचा जाए। का? संगवारी हो, देख सकथो, पापा मन घूम के आगे अउ मस्त ही पानी गिरत हे ना। मैं बनात हूँ पकोड़ा और चाय। कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताओ। अभी हम दूध नहीं डाले हूँ। और सूरत में ये देख, दूध नहीं डाल के रखे हैं। अब तक हम पकोड़ा बनाते रहे। कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताओ। और आप मन के तरफ पानी गिरत नहीं गिरत हे, ओला भी कमेंट करके बताओ। ठीक है, नहीं जी। तो संगवारी हो, मस्त पानी गिरे तो मस्त भजिया पकौड़ा, भजिया पकौड़ा चाय मस्त बनल। ये देख सकथो, हमन भी खाथन दे पकौड़ा और चाय मस्त दे। डाले हो नहीं प्याज? प्याज ज्यादा रहना चाहिए।